आई। हाँ जी। आज बड़ा खुशी के बात बा। फटाफट डिजिटल वायरल कंपनी। हाँ जी हाँ जी। वाह, राघवेंद्र सिंह के माध्यम से हाँ आज हमनी के छठ गीत गावे के मौका मिलल बा राजू बाबा। हाँ जी हाँ जी। काहे कि राघवेंद्र भैया के आशीर्वाद रहेला आ सभी कलाकार पर रहेला। सही बात बा। हर सीजनली गीत, पारंपरिक गीत यहाँ के लाइव बोला बोला गवावत रहिला। एक खातिर तहे दिल से हम राघवेंद्र भैया के धन्यवाद करतनी। आई हमनी के हिंदू धर्म में आस्था के पर्व छठ पर्व बहुत ही महान पर्व मनावल जाला। राजू बाबा, यही छठ में एगो मेहरारू अपना मर्द से कहतारी। कैसे कहतारी हो? बड़ा भाव में कहतारी। का कहतारी? कि पियरी का अरे मछियाए राजा जी बानी अपना कि पियरी का मछियाए राजा जी बानी अपना छठी राजू बाबा कहतिया औरतिया आ नया नया आइल बिया आ पहिला छठ करतिया। देखी कैसे कहतिया। पियरी को मछियाए राजा जी बानी अपना उठाई ना दो उड़वाए राजा हो चली गंगा औरतिया कहतिया। ए बबलू भाई, औरतिया कहतिया अब जनी देर करी चली ना हाली देखी होते लौकताते सूरज के लाली। कहतिया राघवेंद्र भैया राजा जी हौ देखी सूरज भगवान डूबल जाता रे, लाली लौकता। चली अर्घ देवे के बाद अब जनी देर करी चली नहाली देखी होने लौकता रे सूरज के लाली। के बेरिया मानी हमरो पियरी गो मछियाए राजा जी बा
राघवेंद्र भैया का कहतिया बड़ी सुंदर बनल बाटे पटना के घाट हो बरती लोग जो हटाते हमनी के बात हो जी कब से बढ़ती लोग पहुँच के हमनी के बात जो होता बड़ी सुंदर लागता पटना के घाट हो बढ़ती लोग जो होता हमनी के बात हो के दीनाना के गमछिया चली राजा जी पियरी के बांध के गमछिया चली राजा जी बोलो छठी मैया की आई बहुत अच्छा भइल अच्छा लागल छठ महापर्व के सभी को हार्दिक शुभकामनाएं। बोल सच्चे दरबार की जय।